शहर के वेझो नरली माइनर में गैर कानूनी चाचड़ माइनर हलाइण खिलाफ आबादगारन पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। आबादगारन रिजिब शर, शहजादो शर ऐं ॿियनि जी अॻवानीअ में एहतिजाज बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त नरली माइनर में गैर कानूनी चाचड़ माइनर हलण करे पुछड़ीअ जे आबादगारन जूं ज़मीनूं बंजर बणिजी वियूं आहिनि। हुननि इल्ज़ाम हणंदे चयो त चाचड़ माइनर हलाईंदड़ रिजिब चाचड़ ऐं फयाज़ चाचड़ बासर हुजण करे संदन खिलाफ केर बि कार्रवाई करण लाइ तैयार नाहे। आबादगारन चिताव ॾिनो त जेकॾहिं गैर कानूनी हलंदड़ चाचड़ माइनर खे बंदि न कयो वियो त रेलवे ट्रैक ते धरणो हणंदासीं। चाचड़ माइनर हले थी गैर कानूनी रेलवे ट्रैक सां गॾु हले थी। असांजूं ज़मीनां तव्हां ॾिसो बंजर थी वियूं आहिनि। हे लीज़ बि असांजी खयल आहे ऐं खाते में बि असांजी ज़मीन आहे। पैसनि ऐं बासर माण्हुनि जे ज़ोर ते इहा हले थी। जेके बासर माण्हू पैसा वठनि था, रेलवे वारा पैसा वठनि था, सभु पैसा वठी असांजूं ज़मीनां बंजर करे छॾियूं अथनि। असां कुझु चऊं था त पुलिस असांखे हिरासमेंट करे थी। असां एसपी साहब खे अपील था कयूं त ख़ुदा रा इंसाफ़ कयो। अची ॾिसो मौक़े ते असां केॾो ज़ुल्म आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।